ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संध्या तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। संविधान हत्या दिवस काली मनाए जाही। केंद्रीय जनजाति मामला के मंत्री जुएल ओराम काली एक दिन के दौरा म रायपुर आही। आपातकाल के 50वां बरसी म संगोष्ठी ल करही संबोधित। केंद्रीय गृह अउ सहकारिता मंत्री अमित शाह के पगरइती म आज वाराणसी म मध्य क्षेत्रीय परिषद के बइठका होइस। मुख्यमंत्री विष्णुदेव साय होइस शामिल। अउ मलेरिया मुक्त छत्तीसगढ़ अभियान के 12वां चरण काली ले होही शुरू। अब समाचार विस्तार ले। संविधान हत्या दिवस काली मनाए जाही। 25 जून 1975 ह भारत के संविधान ल कुचले के घटना के सुरता देवाथे। ये दिन म ओ सबो झन ल श्रद्धांजलि दे जाथे, जउन मन आपातकाल के बेरा म परेशानी झेले रिहिन। ये ह भारतीय इतिहास के सबले काला समय रिहिस। ये दिन ओ जम्मो लोगन के योगदान ल घलो सुरता करे जाथे, जउन मन ह आपातकाल के कठिन परिस्थिति ल सहन करे रिहिन। इही बीच, केंद्रीय राज्य मंत्री तोखन साहू ह आज दुरूग के भाजपा कार्यालय म आपातकाल के 50 बछर पूरा होए के मउका म राखे गे पत्रकार वार्ता म तत्कालीन कांग्रेस सरकार उपर निशाना साधिन। उहें, वित्त मंत्री ओपी चौधरी ह जांजगीर म पत्रकार मन ले गोठबात करत कहिन हे कि भाजपा ह काली 25 जून के देशभर म लोकतंत्र हत्या दिवस के रूप म मनाही। ये दौरान लोकतंत्र सेनानी मन के सम्मान करे जाही। ओमन कहिन हे कि कांग्रेस ह आपातकाल लगा के लोकतंत्र के हत्या करे रिहिस हे अउ ओ बखत Indira in India, Indira is India के माहौल बनाए गे रिहिस। श्री चौधरी ह कहिन हे कि कांग्रेस ह आपातकाल लगा के लोगन मन ल परेशान करे के काम करे रिहिन। केंद्रीय जनजाति मामला के मंत्री जुएल ओराम काली छत्तीसगढ़ के एक दिन के दौरा म आही। श्री ओराम रायपुर म पत्रकार वार्ता के बाद आपातकाल के 50वां बरसी म एक संगोष्ठी ल संबोधित करही। ये जानकारी भारतीय जनता पार्टी के प्रदेश महामंत्री अउ कार्यक्रम संयोजक रामजी भारती ह दीन। ओमन बताइन हे कि श्री ओराम आपातकाल के बरसी म होवइया संगोष्ठी म मुख्य वक्ता के रूप म शामिल होही। संगोष्ठी म कार्यक्रम सह संयोजक सच्चिदानंद उपासने, इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय के कुलपति डॉक्टर गिरीश चंदेल, महात्मा गांधी विश्वविद्यालय के कुलपति डॉक्टर रवि सक्सेना अउ राजनांदगांव के भाजपा सांसद संतोष पांडे ह अपन विचार राखही। कार्यक्रम म लोकतंत्र सेनानी के सम्मान करे जाही। एखर बाद श्री ओराम पौधारोपण कार्यक्रम म घलो हिस्सा लिही। केंद्रीय गृह अउ सहकारिता मंत्री अमित शाह के पगरइती म आज वाराणसी म मध्य क्षेत्रीय परिषद के 25वां बइठका होइस। ये बइठका म छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री विष्णुदेव साय समेत उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, मध्य प्रदेश के मुख्यमंत्री मोहन यादव अउ उत्तराखंड के मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी घलो मौजूद रिहिन। बइठका म राज्य मन के बीच समन्वय, सुरक्षा, स्वास्थ्य, पर्यटन, परिवहन, आपदा प्रबंधन अउ अवसंरचना विकास जइसन विषय उपर गोठबात होइस। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह काली नवा रायपुर म सुरक्षा बल के जवान मन संग संवाद करिन। ये दौरान श्री शाह कहिन कि सुरक्षा बल मन ह जउन शौर्य, धैर्य अउ समर्पण के संग माओवादी मन के बनाए अड्डा ल तहस-नहस करे हे, ओहा विश्व के जम्मो सुरक्षा बल मन ल अचंभित कर दे हे। सुरक्षा बल के इही भरोसा ले केंद्र सरकार ह देश म 31 मार्च 2026 तक नक्सलवाद के खात्मा ल लेके आश्वस्त हे। श्री शाह ह कहिन हे कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के अगुवई म जब देश ह नक्सलवाद ले मुक्त होही, त वो क्षण आजादी के बाद के सबले जादा विशेष क्षण होही। ओमन कहिन हे कि नक्सलवाद के खात्मा के इतिहास लिखे के संगे संग सुरक्षा बल मन के जवान के त्याग, बलिदान अउ मेहनत ह स्वर्णिम अक्षर म अंकित होही। ये मौका म केंद्रीय गृह मंत्री ह नक्सली मन डहार ले आदिवासी मन के संहार अउ बस्तर ल बचाए के कोशिश म लिखे गे पुस्तक लियोर योना के लोकार्पण घलो करिन। ए मौका म मुख्यमंत्री विष्णुदेव साय, उप मुख्यमंत्री विजय शर्मा, केंद्रीय गृह सचिव, आसूचना ब्यूरो के निदेशक, बीएसएफ के महानिदेशक समेत आने-आने बड़का अधिकारी मन मौजूद रिहिन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। मलेरिया मुक्त छत्तीसगढ़ अभियान के 12वां चरण काली ले शुरू होही। ये अभियान के तहत मलेरिया प्रभावित अउ संवेदनशील क्षेत्र म बड़का पैमाना म जांच, उपचार अउ जन जागरूकता गतिविधि आयोजित करे जाही। मलेरिया मुक्त छत्तीसगढ़ अभियान ले बस्तर संभाग म मलेरिया के मामला म 72 प्रतिशत तक के कमी दर्ज करे गे हे। राज्य सरकार अउ स्वास्थ्य विभाग ह बछर 2027 तक मलेरिया के खात्मा के लक्ष्य राखे हे। ये अभियान के फोकस विशेष रूप ले बस्तर संभाग के सबो सात जिला बस्तर, दंतेवाड़ा, बीजापुर, सुकमा, नारायणपुर, कांकेर अउ कोंडागांव के संगे संग गरियाबंद, खैरागढ़, छुईखदान, गंडई अउ कवर्धा जिला म चिन्हांकित क्षेत्र मन म रही। धरती आबा जनजाति ग्राम उत्कर्ष अभियान के तहत ए दिन प्रदेश भर म आने-आने कार्यक्रम आयोजित करे जावत हे। इही कड़ी म कोंडागांव जिला के बनियागांव अउ माकड़ी विकासखंड म शिविर लगाए गिस। ये शिविर म बस्तर विकास प्राधिकरण के उपाध्यक्ष लता उसेंडी ह कहिन कि धरती आबा जनजाति ग्राम उत्कर्ष अभियान के उद्देश्य जनजाति क्षेत्र मन म अधोसंरचना विकास के संगे संग हितग्राही मूलक योजना के लाभ पहुंचाना हे। कार्यक्रम म खाद्य विभाग डहार ले 14 हितग्राही मन ल राशन कार्ड, नौ किसान मन ल किसान क्रेडिट कार्ड, छह हितग्राही मन ल सब्जी बीज के वितरण अउ स्वास्थ्य विभाग डहार ले आठ हितग्राही मन ल आयुष्मान कार्ड दे गिस। जशपुर म कृषि क्रांति अभियान के तहत 28 अउ 29 जून के दू दिन के सम्मेलन के आयोजन करे जाही। ये सम्मेलन के उद्देश्य जिला के किसान मन ल राष्ट्रीय स्तर म बाजार ले जोड़ के उंखर उत्पाद ल सुग्घर दाम देवाना हे। जिला म कृषि, उद्यानिकी अउ रेशम उत्पादन ल प्रोत्साहन दे बर जिला प्रशासन डहार ले पहली बखत एग्री हाटी क्रेता विक्रेता सम्मेलन के आयोजन करे जाही। सम्मेलन के पहली दिन क्रेता विक्रेता परिचय सत्र, फसल संग्रहण, संरक्षण अउ प्रसंस्करण संबंधी तकनीकी जानकारी के संगे संग कृषि, उद्यानिकी, रेशम अउ वनोपज के निर्यात ल बढ़ावा दे बर गुणवत्ता मानक, नियम अउ विपणन व्यवस्था के जानकारी दे जाही। एखरे संग आने-आने फसल के प्रदर्शनी घलो लगाए जाही। उहें, दूसरइया दिन 29 जून के देश के आने-आने राज्य ले आए उद्यमी मन ल जिला के खेत अउ उत्पाद मन के घुमाए जाही, जेखर ले ओमन किसान मन के उत्पाद ल जान सकही। यह किसान अउ कंपनी मन के बीच किसान उत्पादक संगठन, एफपीओ, के माध्यम ले सीधा संवाद अउ विपणन के दिशा म बढ़िया कदम होही। एखर ले बिचौलिया मन के भूमिका खत्म होही अउ किसान मन ल उंखर उपज के उचित मूल्य मिलही। अखिल भारतीय कांग्रेस कमेटी के महासचिव अउ छत्तीसगढ़ प्रभारी सचिन पायलट ह आज रायपुर स्थित राजीव भवन म पत्रकार मन ले गोठबात करीन। ओमन बताइन कि अवइया 7 जुलाई के कांग्रेस पार्टी राजधानी रायपुर के साइंस कॉलेज मैदान म किसान जवान संविधान सभा के आयोजन करही। ये सभा ला कांग्रेस के राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे अउ कांग्रेस के संगठन महासचिव के सी वेणुगोपाल संबोधित करही। ये दौरान ओमन प्रदेश की भाजपा सरकार ऊपर कई ठिन आरोप लगाइन। ऑपरेशन साइबर शील्ड के तहत फर्जी सिम बेचइया मन ऊपर रायपुर पुलिस ह कार्रवाई करे हे। ये मामला म पुलिस ह फर्जी सिम कार्ड विक्रेता, एजेंट, डिस्ट्रीब्यूटर समेत 11 आरोपी मन ला राजस्थान, मध्य प्रदेश, रायपुर, दुर्ग अउ धमतरी ले गिरफ्तार करे हे। पुलिस के मुताबिक आरोपी मन ह फर्जी सिम यूनाइटेड अरब अमीरात, श्रीलंका, नेपाल अउ म्यांमार जइसन देश के म्यूल अकाउंट के ब्रोकर, डिस्ट्रीब्यूटर अउ संचालक मन ले बेचे रिहिन। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। संविधान हत्या दिवस काली मनाए जाही। केंद्रीय जनजाति मामला के मंत्री जुएल ओराम काली एक दिन के दौरा म रायपुर आही। आपातकाल के 50वां बरसी म संगोष्ठी ला करही संबोधित। केंद्रीय गृह अउ सहकारिता मंत्री अमित शाह के पगरइती म आज वाराणसी म मध्य क्षेत्रीय परिषद के बइठका होइस। मुख्यमंत्री श्री साय होइस शामिल। अउ मलेरिया मुक्त छत्तीसगढ़ अभियान के 12वां चरण काली ले होही शुरू। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।